देख जान ताकती जान जाओ जा कौन लो तू आऊँ दे तू आऊँ दे खेलियो केन दस खेलियो केन तोड़ू छे फास्ट जानी पहला ने हाथ मार दला ए लो छुट्ट पाला पा छुट्ट पाला तो सांग होते आसची तो सांगल खेलियो बोली आईची तो सांग खेलियो बुलिबो हाथ नौची